अरे तहरा बहनी के लहंगा उठा के झाड़ छिलो वाह बहुत अच्छा कि देवरा रे हिला जइबे माने मर जइबे हिला हिला ए भौजी जब तू जानता तो हम हिलावत नहीं तलान पे तकरा साया उठावा ना कि घप कर मार ली सही पकड़े हैं सच में दादाई का हाल बा भाई। आज हम फिर से अप्लाई कर ले बानी पिया परदेसी एंड एगो भैया भंसरी वाला के भाई। आज के वीडियो बहुते गाल फाल बा कसम से कहता नहीं वीडियो देखे में बहुत मजा आई। तो भाई लोगन वीडियो स्टार्ट करे से पहले अपना कान में हेडफोन लगा लें ना तो कहीं से चप्पल पड़ सकता। तो बस एक ही मकसद बा एक ही मकसद रहेला। तो वीडियो को पूरा देख देखला के बाद में भूल जाए तो बिना कोनो लाल सुन के आज की वीडियो स्टार्ट कर जाए। देवरा रे देवरा ए भैया कोनो मुँह पेल दिल भाई कहता देवरा रे दो सार्थ नहीं हम तक साफ साफ कहल चाहता नहीं कि तू खोल के बताओ तारा संगे तारा देवर का कैले बा तारा देवर का करता तब न पटा के पेलम आगे बोल तो झाट छीली ना मरम ना भाई तू बताओ बन जब भौजाई हो कहती है कि मर जेबे हिला हिला तब बोला तो ये अगर सोचल रही तो का कही ए देवर जी आई ना हमें से काम चला ली कोनो दिक्कत नहीं के लेकिन ये बहन खुद कहती है कि मर जेबे हिला हिला ए भौजी तलार चटबू बा रे तारा बहनी के झाड़ छिलो वाह बहुत अच्छा देखा तारा मुबारक हो देवरू ठोक दिला हमके अभी कहते बहन जो देवरा हिला हिला के मर जेबे आ अब कहतिया कि मुबारक हो कि भोला ना के ठोक दिला। ए भौजी घुमा फिरा के बात मत कर फिल्म 15 हाल या कम पहले नहीं खी ओहो सुन तारा भौजी भंसरी वाली के बात आए अब देवे के मन ना करे हमरा बलम के देखा तारा भाई लोगन एगो छौरी को खेला करतिया पहले कहतिया कि देवरा रे हिला हिला के मर देबे आ फिर से कहतिया कि मुबारक हो देवरू हमरा के ठोक देला। अब का कहतिया कि जब तक तू पहले बार देव नु भतार के देवे के मन ना कर। ए भौजी काहे झाड़ छिले पे मजबूर करते रहे हमरा के ए तहार बहन चोद हमर दिमाग के दही मत कर कसम से कहते हैं दिमाग खराब होता बहन चोद अभी खुद कहती है यार कि हिलाते हिलाते मर जेबा फिर से कहती है बहन चोद की ठोक देला देवरू मुबारक हो लहा लहसुन। ए भाई लोग थोड़ा हाई गाना सुनो मर जाइबे हिला हिला सुन ले लोग कि देवरा रे देवरा मर जेबे हिला हिला आए आ फिर कहते हैं बहन चोद मुबारक हो देवर कि तू ठोक देला कि भतार के देवे के मन ना करे। अब तोहनी बताओ एगो भौजी सब बतिया कही तो झाट खराब हो नू आए बताओ तो कौन से भौजाई बा हो कि कहीं हिला हिला के मर जा आ कौन से भौजाई कही हाँ मुबारक हो तुमको देवरू ठोक देला कि भतार के देवे के मन ना करता कि भौजी नू लातो खियाई आ पानो खियाई। अब तोहनी के ऊपर बा कि लात खाए के मन बा कि पान तलार चाटा तारा बहनी के पटा के प्रणाम करो। सुन तारा भाई लोगन अब देवे के मन ना करे भतार के का है ना देबू तो कसम से कहता नहीं पहले पर पहली ऐसे भूल के भी भैया के साथ गलती मत करियो काहे कि तारा शादी कैले बा भले तू देवर के ना दिए चली लेकिन भतार के तो देव पड़तो काहे कि भतार तो शादी करके लेके आयल बा आ देवर से सारा कुछ ना कैले बा मजा लिया छोड़ दी। तो ऐसे मत कर कि मुबारक हो देवरू कि ठोक दिला हमके आ देवे के मन ना करे हमरा भतार के ऐसे कहो मत करिए। आ गलती से भतार सुन लीनू तो कसम से कहता नहीं पहली 15 हाली आ कहीं हम झाँट नहीं की पहले